थोड़सेक नवी वाते हमार कानेन समळारूची, जेर वासे ये वातेर अरथ कांई को हम मालम करलेन कुंत रेचां कन के। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजोको कार्यक्रमेमा अपोस्तलेर काम 17मो हस्सो 12मो हारीताणु देवेरी वातेउन ध्यान करते आयेचा। आजेर दाड़ो ईज हस्सो 13मो हारीती देवेरी वातेउन ध्यान करला। पण बेरियामा सदा पौलु देवेरी वाते प्रचार कररोच कन थेसलोनिकामा रजको यूदेवाळ मालम करलेन वत सदा आन जनेर मळायन वटाडन गबरा दिने। जनाज भाईबंद समुद्र लगु जो कन पौलुन मेले, पण सीलान तिमोती वतस थमगे। पौलुन रवाना करेन गेजोको वन एथेंसु शारी लगु लेजान सीलान तिमोती वंगाव जत्रा जल्दी वोरढई आवणो कन हकम लेलेन निकलन डगरगे। भाईबंदो, पौलु भक्तिदार एथेंसुन गो, वत सदा सीला तिमोती वासु समनक दिटो। तम थेसलोनिकामा जान संगीमा छजोको विश्वासुलन भळन संग कुकन घणो वेतो जारुचको मालम करलेन आओ कन वत मेलो। अतराज कोनी, बेरिया शारीमा छजोको विश्वासुलन भळन वो कुकन छको विचार करन माती सदा एथेंसु शारीमा भळजाओ कन पौलु कोविये कांई को। पौलु एथेंसु शारीमा समनक देखतो रजना वो शार मूर्तिर पूजाती भरान रेरो देखन ओर दल कतराई को दुखेती भरागो। अपोस्तलेर काम 17मो हस्सो 16मो हारीती। पौलु एथेंसु शारीमा उंदेर वासु देखतो रजना ऊ शार मूर्तेती भरान रजेन दिटो, जेर वासु ओर मन दुखेती भरागो। एथेंसु शारीवाळ मतमेर वडी छजोको आदमी, मतमेर नियमेमा, आचारमेमा डूबरे जोको आदमी, भाटा मूर्तेन पक्कोई धोकेवाळ आदमी, आजरे दाड़ुमा सदा ई चाल चालरोचे, दिकारोचे, दिकाव जोको झाड़ने, बोम्मोईने, मूर्तेन पूजा कररेचे, लपण सासो देवीर कारणे वो कुकन रचे, वोती हापण भळाचां के, वोती हापण वाते कराचां के, वो हापण साई वच के, वो हापणने मदद दच के, कन कजोको सोच आदमी आदमीमा छिन जुन जारोचे। अपोस्तलेर काम 17मो हस्सो 17मो हारी। जेर वास देवीर घरुमा यूदेवाळेती भक्तिवाळुती हर एक दाड़ बजारेमा वन भळजेती तकरार करतो आयो। भाईबंदो, पौलु भक्तिदार एथेंसुमा रजना वो शारीर बजारेमा जायवाळो। पौलु डेरान सीडेवाळो। एथेंसु शारीमा रजना थोड़से डेरा सदा वेचो जूं दाखला छे। ए डेराउने वेचुक रजे वक्ते प्रे येसु क्रिस्तु प्रभुर कारणे उंदेने केतो रेवाळो। वतेर जन पौलुर बोधाने घणो आसाती सामळेवाळ। 17मो हस्सो 18मो हारी। एपिक्यूरियुमान स्तोइकेमा रजोको थोड़सेक पंडित लोग वन तकरार किदे, थोड़सेक ई जापा वाते करवाळो ई केरो जोको कांई कन केलदे। ऊ येसुर कारणे मरगो जोको उटेर कारणे प्रचार किदो। हनु कन उजी थोड़सेक ई दूसरो देवुर प्रचार कररो छ कन केलदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये एपिक्यूरियुल, ये मतमेनज पक्को विश्वास करेवाळ आदमी, मतमेर वडिती शरीर हेवाने जीतेर वासु कन ये सोचेवाळ, ई शरीर केने केने खातर करचको हनुज करनो कन सोच करेवाळ, ई शरीर निसादेर चीज पीणो कन आशा करतो, जरूर निसादेर पियरो करेवाळ, ये सासीज उंदेर सोचेती एक नवो नियतेने ढूंढे जूं, चाले जूं कन केवासु। छनाळो करेमा सदा एक नवो नीतिने दिकाळेवाळ, हनु शरीर वडिती एक नवो चाल, न तो नवो नीतिने ढूंढलेन चालरे जोको। वो दाड़ुमा लोग पौलु ढई आताणी तकरार करेवाळ। पौलु केरो जोको धर्मशास्त्रमेर वातेउने नियमेने वाचो सामळे, जेर वासु पौलुरी वाते उंदेर भेजेन चढ़ी कोनी जेर वासे हनु के ई जापा वाते करेवाळो कन दूसरो देवीर कारणे प्रचार कररो छ कन केलदे। पौलु केरो जोको बोधा उंदिने एक नवो बोधार नई रे। येसु क्रिस्तुर कारणे वो मरगो जोको ऊटेर कारणे प्रचार करतो, वो शारीवाळेने एक विचित्रेर नई रे। एक आदमी न तो एक देव मरगो जेर पछे हाटो उटच कन वो विश्वास करेनी जू रे। मरगो जोको हाटो उटच कन ये अब्बज अत्त सामळी विये कांई को। हाव भाईबंदो, म्वातेर पछे जीव छे। येसुने विश्वास करलेन छजेने शरीरेर म्वात छे पण दमेर जीवेर मोत छेनी। ई खबर तम सेवेन मालम करलेणो। येसुमा विश्वास रकाडन छो कतो येसुर बराबर तम मोते माईती उठियाय जूज। मोत घटगो। भाईबंदो, अगडियार दाड़ुमा सदा ग्रीक वाळेर शास्त्रम तपन उजी सारी जगेमा कांई छेनी कन सोच करेवाळ। ग्रीक शास्त्रमेर ज्ञानीदार से पौलु बोधा किजुको देवेर धर्मशास्त्रेर ग्रंथेर खबरेने वो ग्रहण करलेर वंगायनी जू उंदेर येगो। ये ग्रीक शास्त्रमेर ज्ञानीदार से उजी अंधारेमा छे। वो केलदे हमेन से मालम कन केलदे जेर वासु कांई मालम छेनी जू वेगे। कनावतो हापणेन हापण मन से मालम कन काचांको जनाज हापणेने कांई मालम छेनी कन केले वासु। कनावतो हापणेने कांई मालम छेनी जू देवेढी आवाचांको जनाज देव हापणेने ओर ज्ञानेती भरदचे। आजकाल कतराई को आदमी देवेर संगीमा, देवेर सेवामा छ जको हमेन से मालम कन केले ताणी गर्राती बंचर जको सदा थोड़ा सेक छे। देवेर वाती उने कतरा सामळा तोई, कतरा वांचू करां तोई उजी मालम करलेरो कतराई को घणो छे। उजी थोड़ा सेक संगीउमा उंदेर पापेर जीवणेने न छोड़ा जू, खराब हेवाने न छोड़ा जू, येसु क्रिस्तुने न वळकाणी करले जू, कांई को नामेर वासु छांका तो छांकन रेरेचे बंचरेचे। सासीज देवेर भक्तिदार, देवेर वातीने प्रेम करेवाळ आदमी, देवेर वाती उने सामळा जना उंदेन डर लागेचे। उंदेर पाप कांई छको उंदेन दिकाऊ करचे। देवेरी वाते अटाऊ कर जनाज मारमा ई पाप छे, ई कसूर छे, ई खराब छे कन मालम करलेन, प्रभुडे माफी मांगलेन, देवेर भरपूर खुशीन पावचे। एथेंसु शारेमा छ जको ओतेर जन कुणसीको एक खबर केमा, सामळीमा, आशा दिकाळन, उंदेर जीवनेर दाड़ काढते रेवाळ। हनु पौलुर वाते सामळन, विचित्र पड़न, कांई किदे को सामळो, अपोस्तलेर काम 17मो हासो, 19मो हारीती 21मो हारी ताणु। जना वो ओर लार लेन अरियोपाग कन कजे सभा कन लेजान, तू कर्रो जको ई नवो बोधा कस्योको हम मालम करलिया कांई? थोड़ा सेक नवी वाते हमार कानेन सामळारुची, जेर वासे ये वातेर अरथ कांई को हम मालम करलेने कुंत रेचां कन के। एथेंस वाळ कुणसीको एक नव वात केर जेमा, सामळा जेमा, उंदेर दाड़ काढते रेवाळ। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे के वाते उने आजरे दाड़ुमा सदा कतराई को आदमी हनुज सुनो दाड़ काढते छे। एथेंस शारेमा छ जको जन हनुज दाड़ काढते कांई काम काज छेनी जू फरक करेवाळ। एसे वाते करेमा उंदेर वक्ते उने गमालेवाळ। एक नवो खबरेर कारणे, नवो चालेर कारणे वाते करेवाळ। आजकाल सदा कत सामळा तोई, कत देखां तोई, नवो नवो कन कजोको अटातो छे। म एक नवो खबरेने, नवो सोचने, नवो हेवाने, नवो कामेने मालम करलिदो, सीखलिदो कन नवेर साम धासन जार जको आजकाल जगेमा कतराई को छे। अपोस्तलेर काम 17मो हासो 22मो हारीती पौलु अरियोपागेर वच्चे हुबरेन को जको कांई कतो, एथेंस वाळावो, तम से वातेमा घण देवतार भक्तिवाळ छो कन मन दकारीच कन को। अत पौलु बोधा करेरांगे एथेंस वाळावो कन सरू करन ओर बोधा किदो। तम से वातेमा घण देवतार भक्तिवाळ छो कन मन दकारीच कन पौलु को। ये शारे लोक से मतमेर वडी छ जको वेताणी छे। से वडीती एथेंस शारेवाळ ग्रीक मलकेवाळ मूर्तेर पूजामा डूबन छ जको। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, एक हप्ता सोच करो, परको, सासो असली देव कत छे, कत लाबरो छे, ओर सत कांई छको, तम से मालम करलेन, सासो असली देवेर भक्तिमा चालेरो, तमेन कतराई को असीज शांति समाधान छे। पौलु आचो केरो छे, एथेंस शारेर आदमी लोग रास मट्टुकु मतमेर वडी छ जको कन, मतमेमा डूबरे जको आदमी उने उंदेर मतमेर आचारमे नियमेज दिकाऊ करचे। सत कांई को उंदेन अरथ वेनी। मतमेर वडीती एक आदमी सत्यन वळकाणी करलेर वंगायनी। येसु क्रिस्तु प्रभुडे आताणी येसुन मालम करलस्तो सत्यन वळकाणी करलेची। मतमेर नियमेती चालरो जको यूदुलेर मोटो नायक, धर्मशास्त्रम बोधा करेवाळो निकोदेम येसु प्रभुडे आयेर लारज वन सत कांई को मालम वो। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई ब्यान, तू कतरा मोटो नायक, ज्ञानीदार, पंडित रस्तोई, येसु ढै आयसनी जतरा दाड़, तोन सासो देव कुण छको, तोन मालम वेनी कन कजको सत्यने, आजर दाड़ो, तू वळकाणी करलेणो, मालम करलेणो। बाइबिल ग्रंथ मतवेन काणे, जातेर काणे बोधा कररी कोनी। बाइबिल सत्येर वाटेन बोधा कररो छे। ये वाटेन तू मालम करलस तोज तू पुंचेर जागेन पुंची, न तो पुंचेस नी। जगेमा कतराई को मतमे छे, देव देवतल छे। कुणसी मतमे देव देवता बोधा किदे कोनी जको खबरेन येसु प्रभु बोधा किदो। वो कांई कतो, नवो जलम। फरन केरो छूं, नवो जलम। एक आदमी पापेन छोड़न, पापेन मान लेन, उज्जक दल लेणो, दल बदलावणी कर लेणो। ईज प्रभु हापणेन सिकारो जको सत्येर खबर। आदमी उंपर आचो दिकारो कोनी, दल आचो रेणो, साफ रेणो। हापणो येसु उंपर रंगेन देखेवाळो कोनी, दलेन देखरो छे, दलेन परखेवाळो देव वेताणी छे। एक आदमी हनु केरो छे, म कना वतो येसु प्रभु ढे आयो को, जनाती मार मतम सारी नास वेगो, मार मतमेन आचारमेन छोड़ देन येसुन ढई कर लिदो, येसुन मार रखवाळेर नाई मान लिदो, जनातीज मार दलेमा खुशी, शांति, समाधान छ कन को। हाव भाईबंदो, हापणो येसु शांति समाधान देवाळो देव। ई देख, मार शांतिन तमेन देन जारू छूं कन प्रभु को। जगेमा कतराई को आदमी मतमेमा रेन प्रभुर खबर मालम छेनी जू नास वेते जारे छे। हनु नास वेन जारे जेने देवरी वाते समळावणो। हनु मूर्तेर वडिती नास वेते जारे जको एथेंसु शहरेवाळावो, तम देवेर आच खबर सामळेरो कतराई को घणो वेन छ कन पौलु भक्तिदार बोधा कररो छे। अपोस्तलेर काम 17मो हासो 23मो हारी, म फरतो तमार देव देवतार मूर्तेन देखतो रू जना एक भोगनेर पीड़ा मन धकायो। ओर उंपरे मालम छेनी जे देवेन कन लक मेले छे। जेर वास तम न कळ जू केर उंपर भक्तिती छो को, वोनज म तमेन प्रचार कररो छूं कन पौलु को। भाईबंदो, पौलुर हिम्मत देखो, देवेर सेवक कत जान देवेर वात बोधा करतोई, देवेर खबरेन मालम करतोई, पौलुन देखो, ओर साथ येसु प्रभु छे। ऊज येसु तार साथ छ कन तू कनाई सदा भूलजो मत। देवेर वातेन हिम्मतेती बोधा करो। पौलु उंदेर ज्ञानेन, उंदेर भक्तिन, उंदेर मूर्तेर पूजान, उंदेर देवळेन दिटो, भोगनेर पीड़ा दिटो, ओर उंपरे मालम छेनी जे देवेन कन लक मेले छे। मालम छेनी जे देवेन ये धोखेवाळ। हनु मालम छेनी जको देवेन धोखेवाळ कतराई को छे। एथेंसु वाळ कसे कतो उंदेन देव कन मालम छ जको क जको से देवेन धोखेवाळ आदमी लोक। वो देव कन मालम न रतोई वन धोखेवाळ। कुणसी को देवेन वो न छोड़ जू धोखेवाळ। थोड़सेकेर घरुमा घर सारी भरताणी मूर्तियोती भरान रचे। वोमा कुणसो देव सासो को वनज मालम छेनी जू रचे। एथेंसु शारेमा जाव जको हर एक आदमी वो शारेमा छ जको भोगनेर पीड़ान देखचे। मालम छेनी जको देव कन लकान छ जको बलिपीठमे ढई आव जको से हमार देवेन भोगनेरो पीड़ा छ कन ग्रहण करेवाळ कतो से देवेन भोगनेर पीड़ा छ कन अरत। उंदेन मालम छेनी जको देवेन सदा ए शारेवाळ वळकाणी करलिदे। कांई वासा कतो भोगनेर पीड़ार वडिती, परल जन छ जको से वो कररे जको मूर्तेर पूजार वडिती बंचर जको देव कन वो सोच करचे, सोच करू करचे। देवेर बारेमा कांई मालम न रतोई मूर्तेर वडिती देव कन सोच करचे। ई सोच अगडिती आई जकोज लपण एमा सत छ के छेनी कन सोच करेवाळ कुणी छ कतो छेनी कन केवासु कांई को वडबुड करते आरे छे। जेर वासु हम कररे छा, चालरे छा अतराज, उजी कांई छेनी एमा। पौलु एथेंसुन आताणी उंदेन मालम छेनी जको देवेर काणे वाते किदो, कतो मालम छेनी जको देवेर काणे तमेन कूचु कन पौलु को। लपण एथेंसु वाळ हमेन से मालम कन सोच करेवाळ, लपण सासीज केणो कतो उंदेन सासीज कांई मालम छेनी। एथेंसु वाळ पौलुती आचो तकरार किदे। अब पौलु उंदेन मालम छेनी जको देवेर काणे वाते करेरो सरू किदो। वो देव कुण? आचो सामळो, वो देव कुण कतो धरगड़िया वो सारी जगेन पैदा किदो जको सृष्टिकर्ता वेताणी छे। अपोस्तलेर काम 17मो हासो 24मो हारी। जगेनन ओमा छ जको सेनन पैदा किदो जको देव ऊज, अस्मानेनन धरतीन प्रभु ऊज छे। जेर वासे हातेती भांदमेले जे देवळेमा वो वसेनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर काणे जूनो करार खबरे से आचो केतो पौलु भक्तिदार मालम कररो छे। कुकन कतो दर्शनेर डेरामा वतो कांई, देवळेमा वतो कांई, देव निवास करेनी कन इस्राएलेर देव काटो को, त्राज कोनी, ए जगेर वडी छ जेर उंप्रे ऊ वसेनी कन, ऊ रेनी कन को। सोलोमोन राज किदो जको अर्जी मा ईज वात छे। देव सासी जमीर उंप्रे वसन रछ के? अस्मान, मोटो अस्मानी मा ऊ पकड़ायनी। आदमीर हातेती बंधान छ जको ए देवळी मा ओरो महिमा भरायनी। भाईबंदो, जूनो करार जनसे देव आदमीर हातेती बांधे जको देवळे मा वसछ कन, रछ कन ग्रहण किदे। जपान देव सारी जगेन पैदा किदो जको मोटो सासो असली देव वेताणी छे। अपोस्तलेर काम 17मो हांसो 25मो हारीती 27मो हारी ताणु छ जको ये वातेउन सामळो। ऊ सेन जीवेनन दमेन सोगळी से देवाळो, जेर वासे वन कांई छेनी जूं आदमीर हातेती सेवा करेवाळो कोनी। ऊ जी सारी धरतीर उंप्रे वसेने ऊ एके माईती हर एक जातेर आदमीओने पैदा करन, वो एकाद वणा ढूंढन देवेन वळकलिये कांई को कन, वन ढूंढ जेर वासे ठेरामले जको दाड़ूने उंदेर वसरे जे जागेर हकबंद किदो। ऊ हापणे मा केती घणमा रेवाळो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे के अत पौल भक्तदार केरो जको वातेउने, देव तमा ढैंती कांई खातर करेनी, आशा करेनी, लपण देव हापणेन चावणो जको से सदा दछ कन। देव हापणेने जीव दिनो छे, दम दिनो छे, दाड़ो चांदीने, जग सारीने हापण वासु पैदा किदो छे, हापणेने दिनो छे, लपण एतेन शिवाळ दाड़े चांदीने धोकते आये, मूर्तिने धोकते आये, दाड़ोज देव कन अरज किदे। पौलु भक्तिदार केरो छे, देव हापणेन चावणो जको से सदा दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार बोधा किदो जको एकज एक लोई कन को जको वातेर उंप्रे घणो वाते किदो। वाते करन कसोर सोचेन दूर किदो। देव आदमीर जातेने एक जातेर नाई किदो कन, पैदा किदो कन, पौलु भक्तिदार आचो कळान को। अत पौलु भक्तिदार कांई वाते किदो कतो, देवेर वाते मा लकान छ जको भाईबंदेर काणे केलायो। ऊ कांई कतो, येसु क्रिस्त मा छ जको भाईबंद कन केलायो। एती आचो भाईबंद सारी जगे मा कत्ती छेनी कन को। आदमी से पापीज, हनु पापी छ जको आदमी रक्षणा पायेने देव वकत दिनो छे। ई देव सारी जगेने पैदा करन आदमी लोकुन सेने पैदा किदो जको मोटो देव वेताणी छे। ऊज देव येसु क्रिस्तु प्रभु। हनु पैदा किदो जको देवज जमीने हांसो पाड़न वत वत रकाड़ मेलो छे लोकुने। भाईबंदो, अपोस्तलेर काम 17मो हांसो 27मो हारी मा छ जको वातेने पौलु भक्तिदार पक्कोई सोच करन को, देवेर जन छ जको से देवेर देवळे मा रेणो कन को जको देवेरो मोटो आशा वेताणी छे। आदमी सासीज सासो देवेन ढूंढरो कोनी जूं जारो छे। लपण आदमी मूर्तिने मेलेताणी वन धोकरो छे, पूजा कररो छे। सासो असली जीवरो जको देवेने ढूंढेरो छोड़ देन कांई को मालम छेनी जको देवेने ढूंढतो जारो छे। अपोस्तलेर काम 17मो हांसो 28मो हारी मा हापण देखां तो हापण वर मा बंचरे छां, फररे छां, वर माई छां, हनुज हापण वर ओलादेवाळ कन तमार ग्रंथ लखेवाळू मा थोड़ा से केरे छे। भाईबंदो, अत ये वातेउन आचो सामळे के देव उंदेने देवेर छिचाबर कन बलायो कोनी, पण देवेर वेल कन बलायो। देव सारी जगेने कतराई को घणो प्रेम किदो। अपोस्तलेर काम 17मो हांसो 29मो हारी, जेर वासे हापण देवेर वलादेवाळ वेन रेन आदमीउर चमत्कार कल्पनाती घड़े जको सोनेनन चांदीने भाटान देव कन न केणो। वो मालम छेनी जको दाड़ून देव दिटो न दिटो जूं रो। अब तो से जागे मा सेज उज्जक दल पावणो कन आदमीउने हकम देरो छे। भाईबंदो, ये वातेर उड़ीती हापण मूर्तिउने धोकेवाळेर नाई रेर छेनी कन पौलु भक्तिदार केरो छे। आंगा देव दिटो न दिटो जूं रो, लपण अबे जगे मा वजाळो आन छे, ओर वजाळे मा से आवणो कन आशा कररो छे। अब से वेताणी उज्जक दल लेलेणो कन देवेर आशा वेताणी छे। देव हक देरो छे। अपोस्तलेर काम 17मो हांसो 31मो हारी, कसना कतो ऊ नेम किदो जे आदमीर हातेती नियंतेर नाई जगेने नेव कर जको एक दाड़ो ठेरा मेलो छे। वो आदमीने मरगे जे माईती वटाड़ो जेती ये वातेन नमेन सेन आधार दे मेलो छे। भाईबंदो, देव नेव करछे, ओर नेव न्यायमेर वेताणी छे, ओर नेव कनाई सदा केनी अन्याय करेनी। ये नेवे मा येसु प्रभुन सिलवा घाले जको, मेके मारे जको से सदा आवछे। येसु मरजान हाटो उठो जको देव वेताणी छे। येसु प्रभु म्वातेन जीतन उठो जको येसुर कारण पौलु भक्तिदार सेन प्रचार किदो। एथेंस वाळ पुनरुत्थानेर कारण सामळे जना जन से ठट्टा किदे। अपोस्तलेर काम 17मो हस्सो 32 मोहारीती 34 मोहारी ताणु छ जको ये वातेउन आचो कांटेको। मरगे जको उठच कन ओ सामळे जना थोडासेक ठट्टा किदे। उजी थोडासेक एर कारण तू कच जको ये वाते उज्जेक हप्ता सामळाचा कन के। हनु रजना पौलु उंदेर वच्चेती डगरगो, पण थोडासेक आदमी ओन भळन नमे। उंदेमा अरियोपाग सभावाळो डियोनिसिया, दमरी कन क जको बीर, इंदेत सदा उजी थोडासेक रे। भाईबंदो, देवेर वात केरी जुं आपण विश्वास करनो। पौलुर बोधाने सामळन ठट्टा किदे। आजेर दाड़ुमा सदा येसु प्रभुर कारणे, येसु प्रभुर आच खबरेर कारणे ठट्टा करेवाळ छे। हनु आच खबरेने विश्वास करन आशीष पाये जको सदा कतराईको लोग छे। पौलु भक्तिदार एथेंस शारीमा बोधा करेर लारे थोडासेक आदमी मूर्तेन छोड़न येसु प्रभुन विश्वास किदे। पौलु भक्तिदार एथेंस शारीमा छ जको ओ पंडितुर वातेउने जीतन आयो। पौलु भक्तिदार देवेर आच खबर कत्त बोधा किदो को ओत्ते जन देवेर आच खबरेन मान लिदे जको रक्षणा पाये, देवेर भरपूर शांति समाधानने पाये। आजेर दाड़ो तमार घरेमा, तमार पाक्तिमाज येसु देवेर आच खबर आयो छे। ये खबरेन तम वळकाणी करलेन विश्वास करो तो शांति समाधान पावचो, रक्षणा पावचो। येसु प्रभुर आच खबरेने दूर करलो तो, शेटी करलो तो, तमेनज कतराईको भावटी वेन छे। भाईबंदो, सासो असली देव छ जको येसुने वळकले ताणी ओर भक्तिमा चालेरो, तोने, तार कटमाळेने, तार बाल बच्चाने कतराईको आशीष वेन छे। कतराईको भाईबंद येसु देवेर कारण प्रचार कररे छे, मालम करते छे। कतराईको भाईबंद येसु देवेर खबरेने मालम करलेन, वळकाणी करलेन, येसुज सासो असली देव कन विश्वास करन ओर भक्तिमा चालरे छे। देव देरो जको भरपूर आशीषेन हम पारेचा कन कतराईको भाईबंद हमेन सदा मालम करते छे। ई आशीष तू पावणो कन आशा करस तो आजेर दाड़ोज तोन कतराईको आचो दाड़ो वेताणी छे। ईज आच वकत येसुने मान लेताणी ओर आशीषेन पाव कर कन प्रेमाती मालम करूचू। ये वक्ते परे देवेर वाते सामळे जको तमेने, तमार कटमाळेने, तमार बाल बच्चाने प्रभु आशीष देन चलाये। आमीन।